अति सुंदर भाव में आज्ञा गोटे प्रश्न गोटे लिखिछ 22 पाहाच रे केउ पावछरे शिव अटकी गले ओ काहे की अटकी थिले पत्रेछ 50 कोटी भारत मुद्रा प्रदान करी करी जहा जन मा कहबो माई घर के तो जीवार के पड़बा हां तेन कर कहबार के पड़बा सब आ तुम जामु जाउ छे ओहो मोर माई कान भाबे करने आसले बोलु छे हे काना भाबी करी राधा सुंदरी मोर आएले नहीं केते मधुर भावे कथा कहूतिले ही मोर मन के बुझे काय कथा हेला रे मोते ओथा कोला रे ही मोर राधा गुरी के हाय मोर रासस्वरी के ही मोर सबती बीमा दूरी के हाय राधा बोली खोजू छे मोर मन कान भाभी नहीं आएले ई मोर गोला रतन 1 2 3 स्टार्ट कान भाभी करी राधा सुंदरी मोर आएले नहीं केते मधुर भावे कथा कहिथिले मन के बुझई काना भाभी करी राधा सुंदरी मोर आएले नहीं केते मधुर भावे कथा कहुथिले मन के बुझई काय कथा हेला रे मते अथा कला रे काय कथा हेला रे मते अथा कला रे ई मोर राधा गुरी के रासेश्वरी के रसवती भी माधुरी के हाय राधा बोली बुझू छे मोर मन काना भाभी नहीं आएले मोर गोलार तन हाय राधा बोली बुझू छे मोर मन काना भाभी नहीं आएले मोर गोलार तन राधा बोली खोजू छे मोर मन सखा मोर माई मते खाए नहीं देखले पागली होथुले छोने नहीं देखले अंध हे जाउथुली इहा देख का के काना कोला काना हेला जे नहीं आसले बोलछे हाय हाय हे कथा देई नहीं आएले मते पर भाभी ताको लागी कुंजो बने रही छे मुई जुगी कथा देई नहीं आएले मते पर भाभी ताको लागी कुंजो बने रही छे मुई जुगी कथा नहीं हुए संदेह जदि ठकी छे मोते कथा नहीं हुए सते ई मोर राधा गुरी के रासेश्वरी के रसवती भी माधुरी के हाय राधा बोली खोजू छे मोर मन काना भाभी नहीं आएले मोर गोलार तन
হায় রাধা বলি খুঁজুছে মোর মন কানা ভাবি নাই আইলে মোর গোলার তন आगे प्रश्न के जीवन जी जिन बत्रे बत्रे थे से बत्रे उत्तरटा कहबार के पड़वा आज्ञा सुनो सुनो संत जन तुम्हें देई करी मन पचारिबा प्रश्न गोटी पचारिबा प्रश्न गोटी आज्ञा करहो श्रवण आज्ञा बाईसी हाचरे जे तृतीय रे जानो बाईस महाजन छे आगे लखिचन बाईस महाछरे क्यों पावछरे शिव अटकी जेथिले काथिरे लगे अटकी थिले आगो तृतीय पावछे शिव आज्ञा रही गले जानो हे 22 पहाचरे तृतीय पावछरे तृतीय पहाचरे शिव अटकी जाइथिले काई हला जे अटकी थिले आज्ञा तांकर जप जे देखो नहेला संपूर्ण तांकर जप जे देखो नहेला संपूर्ण जप करथिले तांकर जप संपूर्ण निहला बरकरी तृतीय पावछरे अटकी गली से तृतीय पावछर कलर केंदा दिसुथला हे कोला पत्थर जे देखो रूप बन्न तार थिला तेणु करी जमकर पावछ होइला पावछके कोला पत्थर पर तार वर्ण थिला ताके जमदेवता कहसन बोलकरी से जगह के पाद मानंती नहीं आज्ञा तेणु करी से पावछे पाद मानंती जे नहीं अधमहीन जे देखो गीत जय राम कही
কহিলি সভার দোষ থিলে ন ধরিব আহে সন্থনর সখা হো ভাবরসি আরে মুই তোর ভাবরসিয়া তোর পুরে হাজর হেলি গো মুই ঘন কালিয়া সখা এই ভাব টিকে আছে বলি করি ভাবকু নিকট ভাবকু দূর ভাবিলা প্রাণীকু থরে পচার মথুরা যে কেতে দূর আজের জীবন কালকে নাইন বাস্তিকে আজকে নাইন মানে সকাল পেলে কে কাଣା হবা জীবনে নাইন বন্ধন কহিলে দেবকী নন্দন ভাবরসিয়া রে মুই তো ভাবরসিয়া মুই তো ভাবরসিয়া তোর পুরে হাজর হেলি মুই ঘন কালিয়া ভাবরসিয়া গো মুই তো ভাবরসিয়া মুই তো ভাবরসিয়া তোর পুরে হাজর হেলি মুই ঘন কালিয়া তোর পুরে হাজর হেলি মুই ঘন কালিয়া দেবকী কলা জনম যশোদা কলা পালন গো কলা পালন দেবকী কলা জনম যশোদা কলে পালন গো কলা পালন সবরীর দেখ মুই গো ওয়ে ঠাকিয়া সবরীর দেখ মুই তো ওই ঠাকিয়া ভাবরসিয়া রে মুই তো ভাবরসিয়া ভাবরসিয়া রে মুই তো ভাবরসিয়া মুই তো ভাবরসিয়া ভাবু বিনোদিয়া মুই তো ঘন কালিয়া डायरेक्ट कॉल करबार के पड़ो मदन आरती नंद नंदन आसी मिलिले राधिका सदन ने फेड़क बाट आग मदन आरती आसी तो पुरे कि पाई करूछु मुठ सजनी गो मोटई नंद चाट गो सखा
হয় কি রাধা মাই গো গয় দত্ত পলঙ্করু নিদ্রা খণ্ডিক ভাগ গো কিশোরী কিয়ে সে ডাকুছ মো নাম ধরি মো নাম ধরি মো নাম ধরি সখা রিং হেলাও সখী গো কাম আতুরে ডাকুছি মো কুঞ্জ বিহারী কুঞ্জ বিহারী যে শিশুক সারিরে শিশুক সারিরে সুনাম শিশুক সারিরে শিশুক সারি না না মাই গো মুই রতি কান্ত মদন গো রতি কান্ত মদন গো মুই রতি কান্ত মদন আকাশ চিহ্ন বাবু গো খুঁজিছ স্বর্গ ভুবন না না মাই গো মুই ভ্রমর বর গো নিশ্চয় চুম্বিবি পুষ্প তোমার আজি তোর কুঞ্জ হাজর রাম বর তোর কবাট ফিটা সৎপর যারে ডিয়া লগা বাড়ি কে খুঁজি যা পদ্মবনর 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 আর কে পদ্মবন গেছি বাবু ঠিক পদ্মবন কে তো পৌঁছেছো চিনা গো মামু একলাটা ফেকলা বসনা মন নিহরকে উঠাসি গো এমা পলঙ্ক পরে থিলে রাধা সই ননদ ভাউজ একান্ত হই মাই মাই ডাক কনরে শুনি মাই মাই ডাক কনরে শুনি চমকি উঠিলে ভানু দুলড়ি পলঙ্ক পরে বসিলে আর উঠরে ননন্দ কেতে যাউনি দ সুরুননি বনিরে চুর আসিছি বইলে